सबसे राधे राधे। हम एक औसानी माता का गीत लेके आए हैं भैया आप सबके बीच में, और आप सब लोग बढ़िया फुलवाच करके ये वीडियो आप सब लोग सुनिए, और सुनने के बाद गीत जैसा भी लगेगा आप सब लोग कमेंट में ज़रूर बताइएगा। जय माता दी। जब से आसानी मैया, जब से आसानी मैया, ले अवतार हो जगतिया में पूजा होला, होला गुरुवार हो जगतिया में पूजा होला, होला गुरुवार हो जगतिया में पूजा होला। सबका तदी हो माइया न धन सोनमा, सबका तदी हो माइया न धन सोनमा। हमहू के दैदा माई, हमहू के दैदा माई, अपने आशीर्वाद जगतिया में पूजा होला, होला गुरुवार हो जगतिया में पूजा होला, होला गुरुवार हो जगतिया में पूजा होला। सबका तदी हूँ मैया महलया टारी, सबका तदी हूँ मैया महलया टारी हो। हमरो के दैदा माई, हमरो के दैदा माई, पीछे पेड़ पार हो जगतिया में पूजा होला, होला गुरुवार के जगतिया में पूजा होला, होला गुरुवार हो जगतिया में पूजा होला, होला गुरुवार हो जगतिया में पूजा होला। सबका तदी हूँ मैया माल खजाना, सबका तदी हूँ मैया माल खजाना हो। हमहू के दैदा माई, हमहू के दैदा माई, एक गोदी लाल जगतिया में पूजा होला, होला गुरुवार हो जगतिया में पूजा होला, होला गुरुवार हो जगतिया में पूजा होला। जब से आसानी मैया, जब से आसानी मैया, ली अवतार हो जगतिया में पूजा होला, होला गुरुवार हो जगतिया में पूजा होला, होला गुरुवार हो जगतिया में पूजा होला। जय माता दी। गाना कैसा लगा कमेंट में बताइएगा। अपना प्यार आशीर्वाद बना कर रखिए। सभी भाई बहन से यही रिक्वेस्ट है, हम सबको भी आगे बढ़ाइए। जय माता दी।